छोली के चीज जब दल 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 की डाल सय तकिया के हाथ दोनों मलकी फेंके जब खुदारा छटक गइल बा फेंके जब खुदारा छटक गइल बा आदेला भला पर दोनों लटक गइल बा ढोली में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा ढोली में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा ढोली में पनटकिया अटक गइल बा जितना लोग कमर हिलावे उतने सब पैसा लुटावे सभे रहे अपना मुंडा में आखिर बदन सुघरावे जितने लोग कमर हिलावे उतने सब पैसा लुटावे सभे रहे अपना मुंडा में आखिर बदन सुघरावे पाजा में धके पटक गइल बा पाजा में धके पटक गइल बा आदेला भला पर दोनों लटक गइल बा ढोली में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा ढोली में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा ढोली में पनटकिया अटक गइल बा पदिलवा खटक गइल बा बेला पदिलवा खटक गइल बा आदेला भला पर दोनों लटक गइल बा ढोली में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा ढोली में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा ढोली में पनटकिया अटक गइल बा छोली के चीज जब दल दल की डाल सय तकिया के हाथ दोनों मलकी फेंके जब खुदारा छटक गइल बा आदेला भला पर दोनों लटक गइल बा ढोली में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा ढोली में पनटकिया अटक गइल बा लभला पतुनु लटक गइल बा ढोली में पनटकिया अटक गइल बा डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छौड़ा।